आबाले ताणो हमार हरिभक्त पारायण मदन महाराज, हरिभक्त पारायण मुरलीधरजी महाराज, हरिभक्त पारायण हमारो कनेती प्रेम देवाळो सुदामजी महाराज, ओसोज हरिभक्त पारायण हमारो माणिकजी महाराज, हरिभक्त पारायण हमार उज्ज्वलाबाई, आपणेन आचे प्रकारेती आचो कार्यक्रम सांभळाय। वेळेर बंधन छ, भगवानेन एक प्रार्थना करू छू, भगवान परमात्मा परमेश्वरा, तार सामू हमारो एक बिचुरो आत्मा छ, येन चिरकाल शांती मळ। आज 12-13 दन वेगे हमार तुळजाबाई तार सामू आई छ, आणि चव्हाण परिवारेर माई जे दुखेरो डोंगर कोसळगो छ, वंदून दुःख झालेर शक्ती द। अतरा केतोई भजने सुरुवात करा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। ईश्वर सिंह महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। तोन तो हाक मारू सगुणामा। आजो, आजो भरोसेरी मारो। आरती करू तू दर्शन दे। भरोसेरी मारो। चराचरे वास करेवाळी आदि माया जगत जननी। हा। तोन का हाक मारे? शाबास। ए याडी, वा। पिढी जात तोन हाक मारती चली आवछ। हा, वा। सेवादास महाराजेन समाजेर माई लाई। शाबास। करतानी हमनेन दिशा कळी। वा रे वा। महान मोटो उपकार जर विये याडी। याडी। ये समाजेर ऊपर तो तारो छ। शाबास। सेवादास महाराजेन भजन बोलाई। हा वा। करन हमनेन भजन कळो। कळो, करन। न तर गोरमाटीन भजन पूजन काई न कळेवाळ र मेरे भाइयो। फरेवाळ र महाराज लोक अतरा न फरेवाळ र महाराज। कोनी फरेवाळ र। हा वा। करतानी केर छ मेरे प्यारे भाइयो। आशीर्वाद भेतो सेवा भायार छ। आशीर्वाद सेवा भायार छ। शाबास। दी कडबार माई सेवादास महाराजेन बलावा। अन कार्यक्रम सुरुवात अन करा। कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। हा। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। भाई भाई। गोरकुळेमा जलमा लीदो अमर वेगो नाम रे। ए जय सेवालाल बोलो, जय सेवालाल। ओ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। वाह भाई वाह, भाई वाह। गोरकुळेमा जलमा लीदो अमर वेगो नाम रे। ये जय सेवालाल बोलो, जय सेवालाल। ओ, ये रामानेमा दांडो ढालो भीमा नायकेर छोरा। वाह भाई वाह। नव मण तो जेर बजायो धने धने बणजारा। अरे भाई वाह। ओ जेरे ना कागे तार बाल गोपाल रे। वाह भाई वाह, वाह। बोल, बोल। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। ए, बोरीखेड़ेमा बणायो तू नारेरी नार रे। अरे भाई वाह। सिंगरा चोरा माफी मांगरो धारो धार रे। नरसिंगेरी सेवा भाया जादू कीदो फेल रे। सेवालाल बोलो जय सेवालाल रे। वाह भाई वाह, भाई वाह, भाई। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। ओ, परी छोरीरो बेदरू बजायो हरी यार रे। अरे भाई वाह। आदि मारी शक्ति भारी निर्गुण निराकार रे। आहा। स्वर्गेती देवता फेके लाग फूल रे। सेवालाल बोलो जय सेवालाल रे। वाह भाई वाह। ए गोरखपुर वाली दो अमर वेगो नाम रे। जय सेवालाल बोलो। जय सेवालाल हो। असे महान कार्य करेवाळो साधू। हाव। आपणे माईती बेन चलोगो। चलोगो। जना हैदराबादेर माई 9 मण जेर पचायो। शाबास। जेर पचायवाळो। हाव। सेवादास महाराज। हाव। जेर खायवाळ कुण रे नानू? हाव, खायवाळ कुण आपण? ये बेटे जको जेर खायवाळ। हाव। बाबो। हाव। ऊ सेवादास महाराज 9 मण जेर पचायो। पचान चलो। मीराबाई एक पेला पीदी तो पोथी पुराणेम लख दिने। लखगे, पण हमार सेवा भायार इतिहास छेनी। इतिहास छेनी रे। लखी भी वात छेनी। छेनी। हाव। करतानी सेवादास महाराज पोरीगडेर माई नरेर नार बणा नाको। शाबास। असे महान कार्य करन चलोगो। ऊ संत सेवालालजी महाराज। ऊ सेवादास महाराज। हा। आज आपणे माईती याडी चली गी। वा। आबाले तण म सांभळो, सात बेटा बाबू। हावडी। अन तीन बेटी। दी के तीन? तीन। दी पोती पोत। हाव। तो असो महान मोठो कार्य करन चली गी। परिवार छोडन चली गी। आवडा परिवार छोडन चली गी। शाबास। अन आज याडी बापे बदलेर माई जर बोले बाबू। हाव। आ तो याडी बाप दोई चले गे, आबू सावली चली गी याडी बापूर। वा। करतानी याडी बाप के म्हणजे घडीभर वेळ लागच रे। जरूर। याडी बापे सोई पेट धापेनी। हाव। करतानी भजन को याडी बदलेर माई केर छ मेरे प्यारे भाइयो। तार बोडी बेटी डावले मा रोवे याडी। आहा। मोतले दी धोरो। जीव आत्मा काढले दी। जागे रे जागे भरे। ए, तारी बेटी डावले मा रोवे याडी। जीव आत्मा काढले। जागे रे जागे भरे। तार बोडी बेटी डावले मा रोवे याडी। मोतले गी झोलो देगी रे। जीव आत्मा काढले गी कुडी। जागे रे जागे भरे गी रे। बाबो, जीव आत्मा निकळगो। आज 12 दनेरे अंग हमारी याडी, ये आंगणेर माई र रे, ये 13 दनेरे अंग, हा। ये आंगणेर माई र। शाबास। अन वो याडीर सावली आज छेचा, हा। करतानी यात्राच कोनी। देवे घरेरो आयो बलाणो, आयो बलाणो। मीठो बोल रे। ए वा भाई वा। हर दाव सारो, हर दाव सारो। हा। कतरा गो गाव घराणो ए याडी। जीव आत्मा काढले गे। जागे रे जागे भरे गे। आहो। हमारो कंती प्रेम देवाळो जीवाळो रो मित्र सुदामजी आडे, एंदु समुती 51 रुपया देणगी आवचा। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करता ज्ञानेश्वर। हा। देवे घरेरो आयो बलाणो, आयो बलाणो। मीठो बोल रे। आवा। हर दाव साणो। हर दाव साणो बा। मीठो दाग बोलेवाळी याडी चलेगी। आज ये घरेर माई छेनी। बरोबर छ रे, परिवार सुनो करन चली गी रे राजा। सुनो करन चली गी रे। हा। हा, अब मांग्या तो दुबारी याडी मळी काई? मळे नी। मळेवाळ छेनी रे बाबू। हा वा। करतानी साधू संत के, वरची तुटली दोरी। शिवाजी लक्ष्मण राठोड। शिवाजी भाऊ लक्ष्मण राठोड, हमारे भाऊ की समुती रेवाळो उमरदडी। याडी ढाबले महारो रे। जीव आत्मा काढले। अब सुनो रे। रे गो आंगणो, रे गो आंगणो। अब पुना रे। आयो, आयो रे, आयो। अरे गब्बर सिंग। काई केरी मारी गाली वेगी याडी। जीव आत्मा काई गाऊ याडी। तारो घराणो, तारो घराणो। 13 दना वेगे। भाई। सुनो पडो वसाणो, पडो वसाणो। माडी तारी खाली वेगी याडी। जीव आत्मा काढलेगी। जागे रे जागे पडे। काई गाऊ याडी, तारो घराणो। तारो घराणो। 13 दन वेगे। हावा। सुनो पडो वसाणो। सुनो पडो वसाणो या। 13 दन वेगे। हा। आज वो याडीरे बचाडे सामू देखाचा बाबू। आखीर माई बद बद पाणी आवच रे, हुरदोय बेटीरे दाटच। आत मारी याडी सोती ती, बोडी कच मार सासू आत सोती ती। शाबास। अन ऊ वसाणो आज 13 दनेर खाली पडोच, खाली। पडोच। करताणी बाबू, 4 दिन की चांदनी ने वही रे अंधेरी रात। शाबास। साधु संत केले, साधु संतेरे केणो छ मेरे प्यारे भाइयों। हा। ऐसो जाएगा राजा रंक फकीर। रंक फकीर कितने पहने। कितने सिंहासन पहने, कितने पहन के गई जंजीर। जंजीर। अरे आपणेन सेन ऊच गती छ। हा। आपण से जायवाळ छा। बरोबर। पण सत काम किया जगत में। और उसने प्रभु का नाम लिया न लिया। अपने मन को बस में किया। हा। चारों धाम गया न गया। शाबास। वोरे अरे धाम जायेर गरज छेनी रे। से कर्रो जुकडो उच्च वोरे हातेम छ। वोरे हातेम छ। हा, पांडुरंगा। पांडुरंगा। मी पतंग तुझ हाती धागा। कोनी काई? कना तार हातेर माई धागा छ भगवान। कना धागा कट वेजा येर भरोसो छेनी। भरोसो छेनी रे। हा बा। करताणी आपण कतरा दने सारू आये छा? शाबास। 4 दने सारू। हा, हा। आये छा पामणा, आये छा पामणा। आजो जाय रे भिया। ए गब्बर सिंग। मनक्यारो धोराणा, आपणो धोराणा। आई वा। एक दना ते ना जाणो ए याडिया। जीव आत्मा काढलेगे कोणी, जागे जागे बाळे। आवडा भला याडी घर बांधी। काई डोकरा लायची भडा तू। काई डोकरा, डोकरा है। खूपच भारी चली रे। हाव। तो बाबो, हाव। आवडा घर छोडन चली गी। शाबास। तीन चार अंगणा दिकाय। दिकाय। कतरा अंगणा छ? चार अंगण। चार अंगणा छ बाबू। हा। आणि अंगणे माईन कतरीक वेळा याडी प्रवेश कोनी किदी बी। आणो जाणो। आणो जाणो कतरीक वेळा कोनी किदी बी। ठीक है। आणि वो आज अंगणो सुनोच। सुनो रेगो रे। हा। करन भजन को, मारी याडी रो अंगणो छूटो। आहा। कुणाचो देव ना लूटो दयाळा। वा वा। ओरी बेटी रो मायलो। मारी कुणाचो ओरी बेटी रो मायलो। मारी याडी रो अंगणो छूटो। वा। कुणाचो काळावो ना लुटो दयाळा। शाबास। ओरी बेटी रो मायरो आटोनी रे। बाबू, हमारो कन्नेती प्रेम देवाळो, हमार माऊली मुरलीधर महाराज येन सामुती 51 रुपया देणगी आवता। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हाव। करन भजन को, काळकी मेती आयो चोरीती। ए नंगार्या, अरे पिला। वडाले दोर याडी री मुराती। भीम, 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 भीम। कोनी दिकायो केनी आगी दी दयाळा। आहा। काई ओ जागा दिरा फुटो रा। कुणाचो ए काळा की बेटी आयो चोरी ती। ये वा भाई भाऊ। वडाले गोरा याडी री मुराती। वा, वा, वा। कोनी दिखायो केनी आगी ती दयाळा। आहा। काई दोय जागा दिरा फुटो रा। काळ की मेदी आयो चोरी ती। हा बा। वडाले गोर याडी री मुराती। कना काळ चोरीती आव जाय पतो लागे। पतो लागेनी रे बाबा। बरोबर छ रे, वडा संत के, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माये बाप। माये बाप। कना नंबर हा, जाय। पाटची बहीण। हा। कन बेसी एक लागो। शाबास। अन कमी ना दूर बे जाय रे। हा बा। कोई केरी छेचा बाबो। छेनी, छेनी। सोबत काही आयो वस्तू छेनी। हा। काल के हाथ में कमान। वा, वा। तो बूढ़ा क्या जवान। बाबो, ई संसार असो छ। हा बा। एक संसारे बदलेर माई तोन वात कूचू म। संसार कसो छ? कसो? एक एक घरे माई डोकरीन डोकरा। हा। डोकरीन डोकरा। डोकरा। पण डोकरा 15 दनेर 15 दन डोकरी ती रिसा जाव। शाबास। 15 दनेर 15 दन। हा। डोकरी ती रिसा जाव। रिसा जाव। जन डोकरी क, ए डोकरा। ए डोकरा। तोन काई वेगो? हा। तू माती रिसावची का? 8 दन बरोबर रिची, 8 दन रिसा जायची कला, ही वात काई? काई वात छ? हा। जन डोकरा हानू क, जन डोकरी ओन क काई वेगो? काई वेगो? जन डोकरा दोई हात झडकारन क, थांबनी, मार मन मालम वेरोच। मारो मनच मालम छ। जन डोकरी के, याडी बाई येन काईच मालम वेरोच क लागो। आजी 15 एक दन बोला डोकरा। ए डोकरा। अन आजी रिसा जाव। हा। आजी क डोकरा। ए डोकरा। ए डोकरा। काई वेगो तो? काई वेगो? जना डोकरी क। थांबनी। थांबनी, डोकरा क थांबनी। मार मन मालम वेरो। तमने केन काई छन, मारो मनच मालम। मारो मनच मालम। अब डोकरी क, येन काई मालम वेरोच बाई क लागो। वा। एक दन पकोज हात पकड लीदी। ए डोकरा। काई मालम छ तुको कच कला। आज कच कला खटान मन। हाव। केद दू क लागो। हा, केद क लागो। हा। देख मांदी, आवडा भला वेगो, 70-80 वर्षेर वय वे क लाग, पण मन सायकल कोनी मळी तार घरेर माई। हा। तारो सत्यानाश क लाग, निरा सायकले सारू रिसारोची माती। अतरा रिसारोची। हा? डोकरीन पगार मळती ती। मळती ती। हा वा। मोठे बेटान हकारी। हकारी, ए सुनिया। येला 1500 रुपया। अन हिरो जात सायकल ला कला। एक सायकल ला कला। बुडो डोकरा। हा वा। लादी ने सायकल। लादी ने सायकल। अन दे दिने ओर हातेम, ल बापू क लाग सायकल। येन काय की कसेन चलाय र? हा, अब ई चलाय तो चलाय, ई काई कर? गामेर बार जाव। गामेर बार जाव। वतारे ती सायकल बेस। बेस। अन वतारे ती डोकरा दबा। चलाव। डोकरी घण हुशार। आठ एक दन शिके दिनी। शिके दिनी। अन डोकरान की, डोकरा। ए डोकरा। ट्रेन वेगो वीस क लाग। शिकाई गो वीस। हाव, शिकगो क लागो आप। मनी डबल सीट बसार क। अन चाल क लागो आपण दोई बेताणी आब। डोकरीन कसेन भमळायन जा। हाटेन जावा। हाव। डोकरी 70 किलेर अन डोकरा 35 किलेरो। शाबास। अन चाल डोकरा क, चाल निकल आंग बार बस स्टँड से। हाव, डोकरी। किलोमीटर भाटार ऊपर बेसगो। हाव। अन डोकरीन के लागो, बेस क लागो, पको पकडन। वतार वतार लेगो। पण भक्तीम फरक। हाव। 35 किलोरो डोकरा। हाव। अन 65 किलोरो डोकरी। डोकरी। जर डोकरी कॅरियर बेटी। बेटी। वसो डोकरारो पालडा उपडो। उपडो। डोकरीन जागे पर छोड, जा क लागो पोळा। कोनी रे, आंग लेगो। हाव। वतार वतार लेगो, लागगो चढ। हाव। डोकरा जोरियान पायडल मार, पायडल काही दबेनी। हाव। जन डोकरीन कुगुलावू। का? ए डोकरी। हाव। आपकान तो 30 एक तोळार काळाक बायटा लादू केरोची। वाह। डोकरी वळख लीदी। हा, मारशे हुसपुर वेगी, तू आंग हाकाल कला। शाबास। आजी आंगे सी जगो। ए डोकरी। तोन 1 तोळार कला गो आपकान। पतडी लादू। पतडी लादू छु। अन काई लायर छेनी कला, हाकाल आंग। मारशे हुसपुर वेग कला, तू आंग हाकाल। हाव। बाबो, ये संसारेर माई शेर हुसपुर वेमेली छ। शाबास। भजनेती लोकुर हुसपुर वेमेली छ। हाव। करताणी भजन को। हा। ए, मारी याडी रो आंगणो छूटो। ए कुळाचो गाव ना लुटो रे देवा। ओरी बेटी रो। ए लुटारू लुटले गो याडा मोला मूर्ती। भाई, वा भाई। ढिलो, ढिलो। लागी ओरी दीवाना ज्योति। ए, तालम, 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 तालम। धुंडिया दोला बेनी कदी दयाळा। हनु, हनु। याडीरो घर आज छुटो। ए कुणा तो काळा लुटो रे। ओरी बेटीरो मायरो। लुटारू लुट लेगो अनमोल मूरती। आज लल्लेगो लुटन। व लागी ओरी जीवन ज्योती। शाबास। बाबो, एकदम। जताणू समाईर माई तेल छ। ओते ताणू दिवो बळच। ओ ताणू जोत चालू छ। एक दन तेल खुटगो। ओ दन समाप्ती वे जावच। जो सेर समाप्ती हुई आज। आपणे दिवेर माई तेल छ, हा, बेस। करन आपण जोत चालरी छ। बेस काका, बेस। याडीर दिवे माई तेल खतम वेगो, जोत बलागी। हा। अन याडी आपणेन छोडन चली गी रे। हा। करन लुटारू लुट लेगो अनमोल मूर्ती। वा। व लागी जीवन ज्योती रे। शाबास। धुंडिया तो लाभेनी कती। हा। सेन सारखीच गती, आपण से एक दन छोडन जायवाळ छा। जय सेवालाल। जय सेवालाल। निंदे माईती आये काय को जोत वाला हाऊस करन कोनी। करतानी अतराच कोनी। हाव। या घरे सारू काई कोनी किदी। काई? भारी जमाई रे कोरी रा कोरी। हा, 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 हा। सुनी रेगी याडी तारी मारी। वा भाई वा। डावले मारो बेटा बोरी दयाळा। अरे भाई वा। ए नगाऱ्या। पुन्हा मारी आधी घडी रा। कुणा तो काळा गोरिया। कोनी रा गाडी बेटा नया नारिया। बोल, बोल, बोल। भारी दुःख भोगे याडी। प्रेमेरी लागी गोरी रा। मारी याडी रो, वा, वा, वा। ए कुणा तो काळा ना लुटो रे दयाळा। आहा। पण शेवट काई वेजा मेरे प्यारे भाइयो, आपणेन जीवेम जीव छ, ओते ताणू मान छ। शाबास। जीवेम जीव छ। ओते ताणी मान छ। ओते ताणू मान छ। अन जते ताणी कमाई कराचा, ओते ताणी बोडी बेटा पेसच महाराज। पोसच। जते ताणी कमाई कराचा। जना तू को। हा, कमावता अन मारो बाप। कमाय बंद वे जाय तर। कमावता मारो बाप। हाव। 2 एकर वावर लेरो हे मारो बाप। बाप। सोनो चांदी लारो हे मारो बाप। मारो बाप। पिसा टका लारो हे मारो बाप। मारो बाप। बळदेर जोडी लिदो हे मारो बाप। मारो बाप। अन एक वणा डोकरा कडे माईती चलो गो। चलो गो। गोडे माईती चलो गो। पच ओर बाच कत? मुक्काम पोस्ट कोटा। कोटा। ओत पितळेरो लोटा। हाव। अन ओल्डी मा एक ठोटा। एक ठोटा। ई परिस्थिती आवाज भिकू काका। हा। करन 101 रुपया झपाटन डब्बो करिय। हाव। काई मजा। गच्चप डब्बो, एक पैसा का घुड्या रे नी। अब एक पैसा का घुड्या निकळो ता मनक्यार। हाव। मनक्यार मातेम पिसा भरस। तो कामी पडी येऊ। ये ना। हा, नाही तर काई फायदो छे। बस शेवट काई वे जावच। हा। बाबू, चार पाटोने बांधिया तिरिया। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। ओ बरला ना मेला तना गाड़िया। भले, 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 भले। लगा। पता तेरी संगत टूटी दयाळा। हाव रे हाव। लार रे गो। आगे यो। जल में दिए दया घाटो रा। ये कुणा तो काळा ना लुटो रे दयाळा। पच सोबत आयवाळ वस्तू काई छेनी। छेनी, छेनी। एक दन सेरो घाटो वेवाळो छ, अन से आपण छोडन जायवाळ छा। पच ओर सारू साधु संत के, सच काम किया जगत में, हरि नाम न लिया, न लिया। शाबास। दे दे महाराज कन। के भ्यान के टाइम है को? भ्यानच के दे। हेलो, अनिल महाराज फुलुमरीकर, इनु आयु बक्षीस। हाँ, चालेल महाराज। हा, सरसाबाई तुकाराम राठोड, इनु सामुती 11 रुपया, भागाबाई मारोतराव छेनी। भागाबाई मारोतराव राठोड मोखेड, डोकरीर बेटी 51 रुपया, शंकर परसराम चव्हाण 21 रुपया, जनाबाई शंकर चव्हाण 11 रुपया, मनकरणाबाई ठोली 21 रुपया, शकुंतलाबाई कैलास चव्हाण 21 रुपया, मारोणाबाई पाझर 21 रुपया, सुमनबाई इटोली डोकरीर बेटी 21 रुपया, तोळाराम लालू राठोड 21 रुपया, विलास सकाराम राठोड 21 रुपया, नामदेव परसराम चव्हाण 51 रुपया, प्रकाश चव्हाण करंजाळा 21 रुपया, विमलबाई रमेश चव्हाण 21 रुपया, दत्तराव महाराज पाझर तांडा 11 रुपया, भीमराव गोपीनाथ चव्हाण निथुड, इनु सामुती 11 रुपया, रोहन रोहिदास चव्हाण 51 रुपया, पंचाबाई अशोक आडे 11 रुपया, गोदाबाई उत्तम चव्हाण डोकरीर बोडी 21 रुपया, कांताबाई रोहिदास चव्हाण डोकरीर बोडी 21 रुपया, लत्ताबाई हीरा राठोड दुगाळा डोकरीर पोती 21 रुपया, सोनाली राजेंद्र राठोड उकले पांगरी 51 रुपया, डोकरीर पोती, हे काहीच? श्रीवंश नारायण चव्हाण, डोकरीरो पडपोतो, 21 रुपया, विश्वनाथ दामला आडे, 31 रुपया। हे महाराजेन देन घ्यायचं। आता मारो टाइम वेगो असं म जाहीर करू छूं। तारे शिवाय हमारो कुणा वियानी बाप नेकीना बदी दोया। देवाले मोडा। खरो खरो बोलने गया। खोटो मत बोल बदिया। देवा ओ भाया रे मरमा। जय सेवालाल, जय सेवालाल।